जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप सब झन? आशा है आप सब झन स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। तो आज के मोर नए ब्लॉग में आप सब झन के दिल से स्वागत है। तो संगवारी हो, मैं निकल चुके हूँ मोर धंधा में और आज देख सकते हो मौसम इतना ज्यादा बदले हुए है। ये नजारा आप देख सकते हो, खतरनाक धुंधरा आज बरसे है, है ना। देख सकते हो ये दे धुंधरा ला, बहुत ज्यादा धुंधरा बरसे है। लगभग 50 मीटर, 100 मीटर के ऊपर कुछ दिखत ही नहीं है, इतना ज्यादा खतरनाक धुंधरा बरसे है। तो संगवारी हो, चलथन, मैं निकल चुके हूँ बरारी जाए बर। और बरारी आज बुधवार हरे, तो बरारी के मोर रथे आज के दिन। तो चलो चलथन बरारी और देखथन आज बरारी में कैसे रही, है ना। और बता दो, सो ये जो मौसम जो बदले दिखत है आप मन ला, तो जब मैं घर से निकले रहे हूँ तो धुंधरा तो दिखत रहिस हे, लेकिन उतना ज्यादा नहीं रहिस हे। लेकिन जैसे जैसे बेर हुए के समय होत जाथे, वैसे वैसे मतलब धुंधरा अउ बढ़त हे। काबर अभी भी मैं यहाँ 10 मिनट पहली, एकन हो गए, 10 मिनट लगभग रुके रहे हूँ, तो उतना नहीं रहिस हे। अब अभी ऐसे हो गए अचानक, मतलब कहीं से वो आवत हे, ऐसे टाइप के हो गए हे। तो जैसे बेर हुए के समय होथे, वैसे टाइप के मतलब ये धुंधरा हा ऑटोमेटिक होथे। और जब मैं सुबह 5 बजे उठे रहे हूँ, तो इतना ज्यादा नहीं रहिस हे भाई, लेकिन अचानक ये धुंधरा बढ़ते जात हे। और आप मन ला दिखत भी होही, वो देखो बेर हा, ये दे बेर हा उवत हे, ये दे और बरसत हे। ये देखो, ये दे बेर आप मन ला दिखत होही। तो ऐसे है संगवारी हो, मौसम कब बदल जाथे, कब ये रथे। तो चलथन सीधा बरारी और देखथन आज के धंधा पानी ला। तो चलो संगवारी हो बरारी। त संगवारी हो, पहुंच गेन हमन ह ये दे बरारी में और लगभग मोला 1 घंटा से ज्यादा हो गए पहुंचे। मोर कुछ काम चलत रहिस हे ऑनलाइन, एकर वजह से मैं यहाँ वीडियो नहीं बना पात रहे हूँ। और आज पता नहीं ज्यादा ग्राहक नहीं मिल पात हे, समझ नहीं आत हे। सब तो है घर में, लेकिन सामान है, सामान है करके नहीं लेत हे। और काहे यहाँ एक झन ऑटो वाला भी आथे, तो मोर जो पुराना ग्राहक है, सब वो ऑटो वाला मन कन जावत हे, तो एकर चक्कर में सामान ज्यादा नहीं बिक पात हे संगवारी हो। ले दे के 200-300 के बेचे हो अभी। और देखथन आगे, आगे देखथन कैसे रही तेला। अभी एक झन ह लेके लेगे हे सामान, पैसा लेके आही। और वो तरफ तो पूरा, मतलब, कम से कम बोले जाए कि 30% गांव ह घुमा गए हे। और अभी 200-300, ज्यादा से ज्यादा 300 के ही सामान बेच पाहूँ। तो चलो देखथन, अभी एक झन सामान लेके लेगे हे, आथे पैसा लेके, ओकर बाद फिर आप मन ला आगे के ला दिखाबो। तो संगवारी हो, एदे एक झन ग्राहक आए रहिस हे, एदे कुछ कुछ सामान ले हे, धमेला में रखे हे और पैसा लाए बर घर गे हे। तो इही ला दे के अब घर जाहूँ संगवारी हो, बहुत टाइम हो गए और सब काम में चले गए हे। तो आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।